आज मैं हर आप मन बर लेके आए हौं पोई भाजी के रेसिपी। अउ ये भाजी ह मात्र 10 मिनट म बन के तैयार हो जाथे संगवारी हो। त आज हमन एला एकदम अलग तरीका से बनाने वाला हन। अउ ये हर एकमात्र भाजी नइ होय संगवारी हो, बहुत से बीमारी के रामबाण इलाज भी हे। अउ एकर सेवन करे ले हमर शरीर में कभी भी खून के कमी नइ होय। त हफ्ता म एक दिन तो एकर सेवन हमन ला जरूर करना चाहिए। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त पोई भाजी बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव पोई भाजी ले हौं, अउ एहर ऐसे टाइप के रहिथे। एमा भी दू प्रकार के भाजी आथे संगवारी हो, एक बड़े पत्ता रहिथे जेला पोआ बोले जाथे, अउ एक ऐसे टाइप के छोटे पत्ता होथे, एला पोई बोले जाथे। त आज हमन छोटे पत्ता के साग बनाबो। त अब सवाल आथे कि एला निमारना कइसे टाइप के हे। त एमा के जो भी खराब पत्ता होही, ओला निकाल के अलग कर देना हे संगवारी हो। एहर बहुत ही स्वादिष्ट भाजी हे, अउ एला दू प्रकार के बनाए जाथे, एक सूखा में अउ एक ठो रसा वाला। त आज हमन एला रसा वाला बनाबो। त ये मैं हर भाजी ल बढ़िया से निमार ले हौं। अब हमन एला पानी ले एक ले दू बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा के जो भी गोटी माटी होही, ओह निकल जाही। जे भी संगवारी मन ये भाजी ला नइ बनाए अउ खाए होहू, ओमन एक बार एला जरूर खा के देखो, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे एहर। त भाजी के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। अब हमन एकर बनाए के प्रोसेस शुरू करथन। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में डालबो ये थोड़े से तेल। त आज हमन एला पहली बघार के बनाबो संगवारी हो। वैसे आप मन चाहो त भाजी बने के बाद भी एला बघार सकत हो, जैसे भी आप मन ला ठीक लगे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये थोड़े से लहसुन के टुकड़ा, अउ एला हल्का से भुंजाए देबो। त जब लहसुन ह हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा सूखा मिर्ची ला डाल के एहू ला हल्का से भूंज लेबो। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा डाल सकत हो संगवारी हो। त जब सब चीज ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। त मैं हर एमा तीन ठो टमाटर के इस्तेमाल करे हौं। पोई भाजी में टमाटर थोड़े से ज्यादा लगथे संगवारी हो, अउ ये हर भाजी के स्वाद ला दो गुना ज्यादा बढ़ा देथे। अउ एकरे साथ डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। नमक ला हमन ला अभी कम ही रखना हे, काबर कि भाजी हर बने के बाद कम हो जाथे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा भाजी ला डाल लेबो। एला सेम लाल भाजी के जैसे बनाए जाथे संगवारी हो, अउ एकर स्वाद हर भी हल्का हल्का लाल भाजी के जैसे आथे। त अभी हमन ला एमा बिल्कुल भी चम्मच नइ चलाना हे, नइ तो टमाटर ह बढ़िया से पक नइ पाही। त भाजी ला डाले के बाद अब हमन एला ढक देबो, अउ एला मीडियम आंच में 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद जब भाजी ह हल्का से पक लेही, ओकर बाद हमन एमा चम्मच चला लेबो। त एला हमन ला मीडियम आंच में इसने ढक ढक के पकाना हे। वैसे आप मन ला भाजी में सबले बढ़िया कौन से भाजी लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहो। त भाजी ला पकत 8 से 10 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पोई भाजी बन के तैयार हे। एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा भाजी के रेसिपी अपलोड हे, जैसे मुनगा, पालक, चेस, सादा, सुनसुनिया अउ भी बहुत सारा। त आप मन जरूर जाके देखो। त ए लो संगवारी हो, हमर गरमा गरम पोई भाजी के स्वादिष्ट से साग बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हव। सबके साथ में हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहो। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।